हो सुंदरी आज येईल तुवा 2 दिवस तू येणी नव्हे तशी जाऊन आज येते की ना की म्हणलं कुन हावनी सुरेखन मेळणो घरा काम पूर्ती करून घेतलं ग. हा हळे मा बिगल कष्ट कसन सांगचे हावे गेट बैसून घेत मारायती तू मई बैस खाण खाल्ली वे चंदी. हावा खाण खाल्ले ते एक महिने दवे प्लेट अंतू खाण दिल्लेले लाय कशीले हळे मा दवे प्लेट अंतवे कसन सांगतस गो ही आमका तर हाली नवे तशी जाऊन कोणे बितर आपयनती तशी जाऊन पेपर प्लेट अंतू आमका 2 जण खाण दिलेले ನೀ ಸುಮಾರ್ಗರಂತೂ ಕಾಮ್ ಕೊರ್ಚೆ ನಕ್ಕ ಮಳ್ಳಿಂತಿ ಹಾಲು ಶುದ್ಧದಲ್ಲಿ ಮಗಿರಿ ಅಮ್ಮನ್ ಸಂಗ್ಲಿಂತಿ ತಶಿದವನು ಹಂಗೆ ಇಲ್ಲಿ ಹಾಮ ತುಂಗೆ ತೇಕಸನೆ ಕಾಮ್ ಅಸ್ಲರ್ ಕೊಂಡಿವಿ ಆಮಣು ಕಾಮ್ ಕಸನೆ ನಾಗು ಸುಂದರಿ ಹಾಲು ಶುದ್ಧದವತ್ತೆ ತುಕಾ ಮಯೋಚ್ಚೆ ನಕ್ಕ कशीत काम ना नव्हे तुका आरामस्मो चरडाक चिके भोंडई चिके चिकेची मन हगूर दत्ता. हा हा तिक बोंडो का म्हणूच आज बाहेर आपण हळले घरांत रापच्या ऐकना गोंगैलो म्हणून एकदम रडचे रात्री डोळ कुडसूच्या सोना त्या नमने हट करता रडत म्हणर ती तिथले नाही होळे मा पैरी ताप रे इली का हबा कसे की घरांत वसील वखत घालणं अंतू ताप सोडले दलरी घरांत रापच्या ऐकना गोंगेता म्हणता काही कसने दिसना बा ना हळे मा गोंगो अस कोणे मिगेल उत्तर ऐकनती मिगेलगी उलयता मका भिटयता बिवेता अम्मा सांगलरी ना म्हणता त्या गोंगो तुक मात्र दिसतस अम्माक दिसना तशी जाऊन अम्माक कसने कळना अम्मी पूरा जन सेरून गोंगेक सम मरी अंदೈತ್ವೆ तू भिऊ नका ಹೊಳೆ ಮಾ ಬಟ್ ಮಮ್ಮಲ ಗುಲ್ಲೋ ಕಾಸಿಲೆ ಮಕ್ಕ ತಿತ್ಲೆ ಉಲಚ ಕಳ್ನ ಚೂರ್ ಫೋನ್ ಕೊಂತು ಉಲೈತ್ವೆ ತೆಂಚಿ ಹಂಗೆಲೆ ಕಾಮನಿ ಕೊರ್ಚಸ್ನವೆ ಕಸನ್ ಹಡ್ಕ ಕಿತ್ತೆ ಪ್ರಮಾಣ ಹೆಚ್ಚು ನಿಮ್ಗೂ ಕಾಸಿಲ್ಮೋ ಹೊಳೆ ಮಾ ಏಕ್ ಉಪಕಾರ ಕರಿ अयो ता कितलेक निमून घेवका वैसाय बिणी हा उलयत वट मामा लगी नी कामाकनी थोडे दुड्ಡು खर्च जात नवे असं की जाऊ का गो मिगेलक दुड्ड असिले चढुणे 15,000 लग असिले ते मिगेल बमणाल रिना फोन वरचक समादल्ले आता तुम तसले लग मागून घेऊन हावे काम करका तुगेल बमणाने रीन कोण दवरलेल खिंगो हे प्र तू कोण सांगिले तो एकलो विक्रमण म्हण अस कंचकी जन्मंतो मिगेल भाव दाव नसील की कितकी भारी हेल्प करतस तो आणि हन्नी एका रूम अंत सिलिंद कೈ एका कಡೆ काम करता सिलिंद के एक नमने बॉब औषिया सिलिंद कೈ अब ताणेची हे पूर्ती विषय सांगिले मिगेलगी 15,000 असिले दिवून सोडले गुर्तु अर्थ नातिलंक अशी नमगूचे सम्मने सुंदरी तखा नमगनशी कस कोर्च होळे मा तन्निಗೆಲ್ಲೆಲ್ विषय धरलेले ऋणा विषय प्रत्येक ताणे सांगिले हंक भारी होगळीता बतो आणि आमकाय मस्त हेल्प केला पैरी तन नक्ते सांगचे चारडाक हुशार नाशिदल्ले प्रकोतच नवे ते परतन मस्त हेल्प केला ताण तुक हेल्प केला मळकुडले तक नमगू का म्हण कसने ना सुंदरी पेपर अंतू टीवी अंतू हजार इतले न्यूज ऐकतती पळयतती तितले गोत्तसून आणिके तू मूर्ख धाव नका कसन किती म्हणूची की आलोचन करी 4 जणाला निमगून घे गो अशी चिताणे रीन असं हे असं ते असं म्हणून तुक सांगता रबलरी तू कितले म्हण दित्त सांग तुगला काही कोटी गटले आस्ती असवे अयो तो विक्रमण भारी चांगोळे मा तशी मोस करतल नाही तशी प्रताक दुर्बुद्धी असिल दलरी हिक्का आस्पत्रेक सेर्सुचे घरा आपण हटचे खोटलावरचे प्रकर्त सिल्वे तो पाप तत्तवळी ಅವನು ಉಲ್ಲೋನ್ಗೆನ್ ಒತ್ತ तोही पाप कष्टारस म्हणया तक्का ಹೊರಡಿದ್ದ उचस मस्त खर्चस नवे आणि मिगेल कसं लेका म्हणू
आमका कष्ट इल्तद ना कोणे सान सहाय केलरी होडशी दिसता आमका ते पुरा करेक्ट सुंदरी दररी तो कोण कित्ते म्हणू विचारसी नशी अशी निम निमगिल तशी दुड्ड दिवू नका चांग नाही हे जागृती घ्या तू सांगतान होई म्हण दिसता दरा तगल वैरी अनमान करच कसने दिसना आबा आता काल समना सुंदरी वाईट लेक्कून मागीर चांग लेक्का तू टीव्हीन तनी पळयत नवे त्या कसने आस सुंदरी ताके चड घरा भितर रीग दिवू नका जाल्यार तितले बाबायली उल्लन पेटय आणि ता निम निमगील म्हणके दुड्ड दिवू नका आता दिला नवे असो आणि जागृती घे होई होळे मा तू सांगता नाही म्हाका भंय करता आमगेल घरांत कोणे नाती हांव आनी दोन चेडू मात्र कोणाकय नमगूच कष्ट वय तू सांगचे होई आबा आता कशी तुका काम ना नवे फ्री अस नवे दोन्ही चेडूवांक लायकोन भोंडाई होटला आपण हरचे कडेर कसने घेवचे कसने पुणी करी तांकाय खुशी जाता तुकाय मन हगूर जाता दुड्ड जाय जाल्यार हांव दिता दुड्ड ना म्हण तू कसने ಹೆಚ್ಚನ್ काणका कळवे हांव दिता अयो दुड्डनी कसने नाक ಹೊಳೆ मा हंगाचे शीची पार्कानी आपण हरता पार्क गेले रे दुड्ड खर्चदायना म्हणलेतले तो मस्त नमने अंगडी असतात थई चेडू सोडतात रे कसने पुणी घेवन दी म्हण हट करतात घेवन दी आता घेवन दी नशी आणि तांकेत घेवन द्यायची सांग चंद करनो भोवंती पुरा गम्मत करती दुड्ड हांव दिता नक्क म्हणचना दाय थोडे मा देव तुमका तुमगेल कुटुंबाक प्रचांग करो